नमस्कार, मैं शैलेंद्र झा श्री बटुक भैरव जी का 108 नाम का पाठ करने जा रहा हूँ। मेरा YouTube चैनल शैलेंद्र झा मैथिल पर सभी प्रकार के मंत्र और श्लोक मिल जाएंगे। यदि अच्छा लगे तो कृपया लाइक और सब्सक्राइब कर दें। तो सुने श्री बटुक भैरव जी का 108 नाम का पाठ। ओम भैरवाय नमः, ओम भूतनाथाय नमः, ओम भूतात्मने नमः, ओम भूतभावनाय नमः, ओम क्षेत्रज्ञाय नमः, ओम क्षेत्रपालाय नमः, ओम क्षेत्रदाय नमः, ओम क्षत्रियाय नमः, ओम विराजे नमः, ओम श्मशानवासिने नमः, ओम मानसाशिने नमः, ओम खरपराशिने नमः, ओम स्मरांतकाय नमः, ओम रक्तपाय नमः, ओम पाणपाय नमः, ओम सिद्धाय नमः, ओम सिद्धिदाय नमः, ओम सिद्धिसेविताय नमः, ओम कंकालाय नमः, ओम कालसमनाय नमः, ओम कलाकाष्ठातनवे नमः, ओम कवये नमः, ओम त्रिनेत्राय नमः, ओम बहुनेत्राय नमः, ओम पिंगललोचनाय नमः, ओम शूलपाणये नमः, ओम खड्गपाणये नमः, ओम कंकालिने नमः, ओम धूम्रलोचनाय नमः, ओम अभीरवे नमः, ओम भैरवीनास्थाय नमः, ओम भूतपाय नमः, ओम जोगिनीपते नमः, ओम धनदाय नमः, ओम धान्यहारिणे नमः, ओम धनवते नमः, ओम प्रतिभानवते नमः, ओम नागहाराय नमः, ओम नागकेशाय नमः, ओम व्योमकेशाय नमः, ओम कपालभृते नमः, ओम कालाय नमः, ओम कपालमालिने नमः, ओम कामिनेयाय नमः, ओम कलानिधे नमः, ओम त्रिलोचनाय नमः, ओम ज्वलंत्रेतात्राय नमः, ओम ज्वलन नेत्राय नमः, ओम त्रिशिखिने नमः, ओम त्रिलोकपाय नमः, ओम त्रिनेत्र तनदयाय नमः, ओम डिम्भाय नमः, ओम शांताय नमः, ओम शांत जनप्रियाय नमः, ओम बटुकाय नमः, ओम बहुबेखाय नमः, ओम खटवांग वरधारकाय नमः, ओम भूताक्षियाय नमः, ओम पशुपते नमः, ओम भिक्षुकाय नमः, ओम परिचारकाय नमः, ओम धूर्ताय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम शौरिने नमः, ओम हरिनाय नमः, ओम पांडुलोचनाय नमः, ओम प्रशांताय नमः, ओम शांतिदाय नमः, ओम सिद्धाय नमः, ओम शंकर प्रिय बांधवाय नमः, ओम अष्टमूर्तये नमः, ओम निधिशाय नमः, ओम ज्ञानचक्षुखे नमः, ओम तपोमयाय नमः, ओम अष्टाधाराय नमः, ओम खड़ाधाराय नमः, ओम सर्पयुक्ताय नमः, ओम शिखिशंखे नमः, ओम भूधराय नमः, ओम भूधराधीशाय नमः, ओम भूपतये नमः, ओम भूधरात्मजाय नमः, ओम कंकालधारिणे नमः, ओम मुंडिने नमः, ओम नागयज्ञोपवीतकाय नमः, ओम जृंभनाय नमः, ओम मोहनाय नमः, ओम स्तंभिने नमः, ओम मारणाय नमः, ओम क्षोभनाय नमः, ओम शुद्धाय नमः, ओम नीलांजन प्रख्याय नमः, ओम दैत्यघ्ने नमः, ओम मुंडभिषिताय नमः, ओम बलिभुजे नमः, ओम बलिभुंगनाथाय नमः, ओम बालाय नमः, ओम बालपराक्रमाय नमः, ओम सर्वापत्तारणाय नमः, ओम दुर्गाय नमः, ओम दुष्टभूतनिकीविताय नमः, ओम कामिने नमः, ओम कलानिधये नमः, ओम कांताय नमः, ओम कामिनी वशकृद्वशिने नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम वैद्याय नमः, ओम प्रभवे नमः, ओम विष्णवे नमः। धन्यवाद।